चुटकुलों में श्रोता और वक्ता, बोलवा वाळा और हुणवा वाळा दोई जणों री भागीदारी पूर्ण रूप थी वे जदी ज चुटकुला, भजन, सत्संग या इत्यादि कोई प्रकार री वार्तालाप पूर्ण रूप थी संभव है। और स्टाफ रे मांय सबती पूर्व श्रोता और वक्ता। एक बार एक भिखारी कोई रोडवेज बस रे मांय चढ़ियो। अरे। रोडवेज बस रे मांय, क्योंकि भिखारी रे एक गांव थी दूजे गांव जाणो जरूरी वे गयो। हाँ, वरना गिराकी चालू रे। हाँ। अरे। अने देखियो, अण गांव रे मांय मॉल है, तो चलो बीजे गांव हालो भाई। हाँ, धकले बाजार में। अबे वो भिखारी रोडवेज बस रे मांय जाइन सीट रे माथे बैठ गयो जियूं सवारियां बैठे जियूं। अरे, तोंद मोंद विने। कंडक्टर आयो। ओहो। कंडक्टर रो काम किरायो लेणो। बस। पाड़े आवतो के भाई साहब, भाड़ो दो। हाँ, कीकर बैठा हो? भिखारी ऊपर देखियो। हाँ। ऊपर देखे ने कंडक्टर ने के स्टाफ हो। हाँ, स्टाफ हो। कंडक्टर के मूंडो भमियोड़ो, गाबो रा पता नी। हाँ, कोटे भोंग पड़ी। स्टाफ है केण बात रो? अरे। कियो भाई, कठी रोडवेज में खलासी हो? हाँ। के ना ना, स्टाफ हो। काण नाम रा? कियो कठी कंडक्टर लागोड़ा के ड्राइवर लागोड़ा? के स्टाफ हो। अरे। जद वो कंडक्टर के भाई स्टाफ तो हो, पण कईया डिपो रे मांय लागोड़ा, आ तो बताओ। हाँ, थारा डिपार्टमेंट तो बता। वो भिखारी के भाई थू अरे। स्टाफ अण बात रा हो के थू ही मोंगे ने मूं ही मोंगूं। बस। मूं मोंगूं बाजार में। हाँ। ने थू मोंगे बस रे मांय। बस में। बस फरक अतरो ही है, इण वास्ते दो ही स्टाफ हो। स्टाफ। अरे। हाँ जी। अरे। सबती पहला स्टाफ री बात आयगी। स्टाफ रे बाद रे मांय कंजूसाई काम नी आवेला। हाँ। जिण प्रकार आपरे कानजी कालूजी हेठ बैठोड़ा है। अरे। कंजूसाई केण बात री, अठे कोई पइया मोंगे नी। हाँ। मोंगे कोई या तो ताळियां या जय बोलो। बस। और वन्ने मांय भी लोग कंजूसाई करे तो हमज लो के स्टाफ रे मांय एक आदमी बेईमानी कर रियो है। अरे। एक मगतो आदमी एक बार गंगा जी गियो। ओहो, झीलवा ने। गियो करणो कणी बापड़ा ने टोळे ने मोड़ी लेगो रो। हाँ, घेरे ने। बाकी मगता रे ने गंगा जी रे लेण देण कोई सवाल नी है दी कोनी। अबे ज्यूं गंगा जी पहुंचियो। अरे। वणना चार जणा हाथे वाळा गंगा में जाइन झीलवा लागा। हाँ। पण मगता ने के थू ही मांय आव झील। हाँ, नेड़ा आ भाई। मगते विचार कीधो रे 18 गंगा जी पहली वेळा आया। हाँ, नियम याद कोनी आपने। सिस्टम है कोई। अरे। यूं करो, पहला अणो झीलीन बारे आवा दियो। अरे। शायद पिया बीजा लागे तो आपरे मांय झीलनो कोनी। अबे ज्यूं वे चार जणा झीलीन बारे आया। अरे। बारे पंडित जी तैयार। हाँ, हाजिर ऊबा। लाओ जजमान कोई दान पाणी करो। चोपड़ा में नाम बीजा लखावो। अने देखियो रे, अठे तो बारे आवतो एसटीडी में बिल आवे जी, बिल आवे। ओहो, अरे तैयार ऊबा। गंगा अठी वा घाट माथी हागी है, न ओगट घाट माथी हागी री हागी। हाँ, अरे। अने देखियो, अब कठे खेजड़ियों में जाई झीले, गंगा में झीलनो, कठे झीलो नी। सवा लोर में वळे ने। अबे अंधा बंधा देखियो। अरे। क्या भाई, क्या बात। अरे। अबे मन रे मांय विचार कीधो। हाँ। ए चार जणा धर्मशाला में ठहरिया। अरे। ओ कठी बावड़ियों में जाइन गाबो हमेत पड़ियो मांय। गंगा में झीलवा। ओय। ओ झीले जेड़े एक पंडित जी री नजर पड़ी। हाँ। पंडित जी मन रे मांय विचार कीधो। अरे। कियो रे बे नंबर में काम कुण काढ़े? हाँ, मैं। वगर बिल। एकलो। फेट दीधी, पंडित जी वळिया आडा। अरे भाई। ओ झीलीन बारे आयो, पंडित जी के लाओ जजमान कोई दान पाणी। हाँ, करो। पिया बीजा दो। अरे। अने देखियो रे पंडित तो पक्को पोरो लगावे। बेटो तैयार ऊबो। कियो बापजी, पिया बीजा तो हाथे कोनी। जरे कोई लेने आया? अरे। यूं करो, कंकु रो तिलक करावो। हाँ। नी वे तो 5 रुपया दक्षिणा दो। दो। मगते आदमी देखियो रे ठेठ गंगा जी आयो तो 5 रुपया में देणा ही पड़ी। बाळो फेंको मूंडे माथे। धूड़ ने लारे। ओ पागोटी भीड़ेन बैठ गयो, लो महाराज तिलक करो। हाँ, नेड़ा आवो। अबे महाराज तो धाबा दीबा में आया, कंकु री वाटकी हाथे लाया कोनी। तिलक करे काढणो। हाँ, हाँ। माटी में, गंगा रे माटी में हाथ घालियो। हाँ, गारा में खलडियो। लेन तिलक कीधो, ले जजमान। हाँ, तिलक। है तो गंगा री माटी, बीजू ओ कंकु करीन मोनजे। मोनजे। मगते देखियो रे पंडित तो मारो ही बाप है। हाँ, माता। 4 आना रो कंकु खेरू नी करे, रुपया 5 ले। अरे। जरे अबे कोई करो? अबे कोई देणो? अणे गंगा में हाथ घालियो। आनो। जीवतो डेडको पकड़ियो। अरे। के लो महाराज। हाँ। के भाई ओ कोई है? हाँ। के है तो गंगा रो डेडको, बीजू आ दक्षिणा बे करीन मोनजो। हाँ, 40,000 री। अरे। हाँ सा। एक गोम रे मांय। अरे। बात आवे खेंचाताण नी। अरे। जागरण वो, सत्संग वो, ब्याह वो, फंक्शन वो। हाँ। वो नी जमवा रो कारण, नी सुधरवा रो कारण खेंचाताण। खेंचाताण। लोग कहे भाई टाइम पास रे वास्ते सुटकला बोलो। अरे। सुटकला कोई टाइम पास रे वास्ते नी है। हाँ, हाँ। सुटकला एक उदाहरण, एक माध्यम है, वणे माध्यम थी कोई चीज ने आपो प्राप्त कर सको, ग्रहण कर सको। अरे। एक गोम रे मांय एक भाई रो ब्याह मोड़ियो। अरे। ब्याह मोड़ियो, वण गोम रे मांय कोई ढोल बजावा वाळो आदमी नी थो। हाँ, हाँ। आड़े पाड़े थी लावणो पड़े, नी वे नेना गोमों में तो। हाँ, कोई गाजूतरो घाल्योड़ो वे तो। हाँ। अरे। बीजोड़ा पालड़ा गोम थी आदमी ढोल बजावा आवे, ढोली जी आपरो। अरे। रस्ता रे मांय ढोल लेन आवता, चौमासा रा दिन था। हाँ। बराबर खेतर में आया। अरे। जंगल में आया के बरसात चालू हुओ। ओ नो। अरे। ढोली जी मन में विचार कीधो। हाँ, कोई जुग भरो है। अगर ढोल परो भीनो। अरे। तो भीनो भाई थी ढोल मोळो घणो बाजे। हाँ, वोनो री कानी काढनी। ने मोळो बाजे तो पछे लुगाइयों नासे मोळी। सवाल ही नी। ने मोळी नासे तो हाँ। पिया ही मोळा ही जावे। बरसात मोळो है पियो रो। अबे ढोली जी विचार कीधो रे भाई, कटीन कटी बळो तो आड़े पाड़े कोई ढंग रो झाड़को नी। अरे। बळे कटे? हाँ। अंधा वंधा देखियो, खेतर रे मांय एक धोरो रे मांय कोई खबा खोदियोड़ी। ओ नो। ढोली जी विचार कीधो, अण खबा में परा बळो। अरे। ढोली जी आपरो ढोल लेन वळिया खबा रे मांय। मांय। बा खबा हती शेर री। ओहो। ढोली जी ने ठा नी के शेर री खबा नी, जीवता ही मांय नी वळे। हाँ, बाग सुकड़ा। मांय वळे ने आराम थी बैठा, कियो ढोल भीने कोन, बरसात बंद पई जरो बाहर जाओ। परा नी रहो। अबे माइला पाड़े वळे ने बैठा, जेड़े वण सोटो आई जको शेर आयो रो घरे। अरे, खबा में। शेर मेंढना माथे आयो के धके ढोल ने लारे आदमी बैठो। ओहो। शेर देखियो रे, ओ कोई जनावर मोटो है। हाँ, माथी मोटो डबल है। नीतर मारा घर में कब्जो करे क्यों? हाँ। अंधा ढोली जी भड़कोणा कियो रे, शेर आयो रो मारिया परा, तो शेर री खबा है। हाँ, भूल में वळिया। अबे फूकड़ो में हाई नी मावे। हाँ, बीपी हाई लो हुई। ढोली जी विचार कीधो रे, कोई न कोई इलाज करो। करो, करो। पाड़े वो डाको तो, लेन एक धमीड़ो। ढोल दीधो। धमीड़ो बाजियो न के वो शेर ने भड़कवा पड़ियो, कियो रे गाजी होटो है। ओहो हो। जनावर होटो। हवा हेर माथी। अबे रिवर्स गेर लागो, ऊधा ऊधा। हेठ। बालड़ा पाड़े आया। अरे। बालड़ा पाड़े आया जी तो एक होमे हियाळ ऊभो। हाँ। हियाळी भीनोड़ो के मोमोसा मजरो है। हाँ, मोळा की कृपा। के भाई, में के जेड़ी बात नी है। कोनी। क्यों? के मारे घर में वळी धाऊं धट। धाऊं धट। कियो रे मोमोसा, मूं जीवतो। हाँ। ने थोरे घर में धाऊं धट वळी तो वळी कीकर? हाँ, आप भला कीकर वळी? हालो मारे हाथे। हाँ। अबे शेर ने हियाळ बेई जणा आया। खबा रे मेंढना माथे आवीन ऊभा रिया। अरे। ढोली जी विचार कीधो रे, एक ता जणा बे हुआ, हमें घोड़े सड़ीन मौत आई। आई। कोई न कोई तो इलाज करो। करनो पड़ी। ओ शेर वण हियाळ ने के, थू धके हाल, देख मांय है कोई। हाँ, कोई कोई है। जड़े तो ढोली जी एक काकरो पड़ियो तो आंगली में सपटियो वे और तो फेंकियो पाड़े वे। ओ। कोन रे पाड़े वे नी ताऊं तट। तट। सिया वो हियाळ के मोमोसा, थोरे घर में धाऊं तट नी है। हाँ, ताऊं तट है। थोरे घर में वळी तोऊं तट। अरे। अबे बेई जणा बारे आया, मोळा पड़िया, जड़े बोंदरा ने देखियो झाड़ रे माथे। ए। बोंदरे देखियो रे बेई मोळा कीकर है? हाँ, उदास कीकर बैठा है? के मोमू, मजरो है? हाँ, हाँ। के मजरो काण बात रो? कीकर हुओ? मारे तो भाई आज तकलीफ है, तो वो ही बोंदरो के है काण नी? को तो खरी। के मारे घर में वळी धाऊं तट ने तोऊं तट बेई हाथू की। हाँ, भेळी बैठी। बोंदरो के थे चिंता मत करो। सवाल ही नी। थोरे भोणीज जीवतो बैठो। हाँ, मूं। मारे पड़ में आवे मारे दादो। बस। पसे कोई धाऊं तट ऊभी रे न कोई ताऊं तट। हालो मारे हाथे। अरे। अबे शेर। अरे। हियाळ। हाँ। ने बोंदरो धके धके हाले, शेर री भी आवे करी, ओ कोमरू लिए नी। अरे। अरे। ठेठ मेंढना माथे जाइन के देखो मोमोसा। हाँ। थे बेई जणा अठे करो अगरबत्तियों। अगरबत्तियों। थे करो धूप। हाँ। ने मूं अण खबा रे माथे बोवला। हाँ, पसे बराबर मारे दादो पड़ में आवी पसे कूदेन वळूं माय। माय घूमूं। पसे कोई धाऊं तट ऊभी रे न कोई ताऊं तट। क्योंकि बोंदरो चालाक घणो वे। हाँ, बदमाश आदमी वे। बोंदरे देखियो रे, ओपो माय नी वळणो, माय ती कटा काऊं बल्ला नी रे। सही बात है। अबे बोंदरो माथे कूदे, ए बेई जणा अगरबत्तियों करे, धूप घालियो। हाँ। बोंदरो माथे कूदे, ढोली जी ने ठा पड़ियो, बे तो हागी रे हागी। हाँ, तीजो। माथे पग वाजे जको बोंदरो वेणो सही जे, कूदे घणो है। अरे, जंप मारे। अबे पाड़े वो ढोल बजावा रो डाको। अरे। तीखा पाड़ा थी हवळे, हवळे, हवळे कीधो हेल। ऊंचो। अबे ढोली जी हाथ घालीन पूंछ खोसेन लीधो रे मांयला पाड़े। अबे जियूं दिए हसीड़्यो जियूं वांदरो काढे दोत। ए देखे रे दोत भीसे जठा थी दादो हमें पड़ में आवे देखीजे। हाँ, पारले विस्कुट भेळा नी दिया बारे। हाँ। अरे। अबे ढोली जी तो वण डाका रे दे ओटो, पूंछ रे लटकिया जोणे हीडो बोधियो। ए, हमें पग देने। वो शेर के भाई दादो पड़ में आवे कि नी आवे? हमें की करे? के थारे घर री धूड़ आवे। आवे। अबे ना तो थारे घर में धों तट ने ना है तों तट। तों तट। थारे घर में वळी खोसा तोण। खोसा तोण। आ मरिये बारे। नी, नी रे। नोड आदमी कढ़ावे। हाँ, डफोळ। अरे। नोड आदमी रो जठे तठे गरीज है। हाँ, हर जगह। नोड पढ़ाई थी नोड नी वे। हाँ, अकल नोड वे। ओ माळियो खाली वे। अरे। सर्विस लेन फोल्ड बोड़ी वे, वणने नोड के भले पड़ियोड़ो सो वे। हाँ, मिलिट्री भेळो बाळे। हाँ। अरे। एक नोड आदमी कोई खेतर थी घरे आवतो। हाँ, रस्ते, रस्ते। रस्ता रे मांय एक कास पड़ियो। ओहो। 3-4 फुट लंबो ऑर्गन वे जेड़ो। ओहो। अरे। नोड आदमी देखियो रे, ओ कोई होमो ने। अतरो लोबो। क्योंकि मारवाड़ में पहला कास हता ही कोनी। अरे। हता तो कोई माज ने वोणिया बीजा वेता, वणों रे घर में वेता। बटे लायता। अबे वणे कास ने थोड़ो ऊभो कीधो। हाँ। थोड़ो साफ कीधो। अरे। के वणने जेड़ो रो जेड़ो मांय आदमी। फोटो मड़ियो। वो तो राजी हुओ, नोड आदमी कास देखियोड़ो नी, वो तो बाथ घाली कास रे, ओ मारो भाई। ओहो, मने मळियो। जामण जाइयो। भाई। अबे बाथ घाली वण कास रे सोड़े ज कोनी। सवाल ही नी। अरे मुंडे बोल। हाँ, क्यों बोलो, बोलो। अबे वण कास रे बाथ घाली कीधो खवे। भाई। तू घरे हाल हतो कठे? हाँ, अतरा दन। अबे कास ने लेगे ने भारती जी। अरे सा। घर रे मांय ऊभो कीधो रो। कीधो। हाँ सा। हमें राजी वोड़ो गाबो में नी मावे। हाँ। घरवाळी के आज राजी घणा हो। हाँ, अतरा खुश। के थू मैं बात ही छोड़। हाँ। क्यों का के मारो भाई लादो। हाँ, मने मळियो। ने देखे तो मारे जेड़ो रो जेड़ो। आगे एक ही कंपनी कपड़ो पहरवाने। हाँ, डबल रोल। बस। आ घरवाळी के, मूं तो 10 वर हुई हावरे आऊं थोरे, मारे देवर ने देखियो कोनी, है कठे? हाँ, कठे परदेस गया। के घर में जाइन भाळे ना। मैं ऊभो है। अबे भाई नोड थू अंगूठा छाप स्कूल रे लारे बेन नी बुओड़ी। अरे। अने घर में जाइन वण कास रो भोग नो हमो कीधो के मांय लुगाई मड़ियोड़ी। Ready, ready. कास रो तो कोम है। सही है। अबे वो मांय जाइन लुगाई देखो नी, बारे आवतो ही लड़ाई कीधी हरू। ओए। हाँ, हाँ, के मूं 12 वर री बैठी नातरू लेन आयो ने के भाई लादो है। थारी मारकी कने लाई थे। अबे फैटिंग हुई चालू। भाई। अबे धणी लुगाई दोई जणा लड़ीजणा मोड़िया, क्यों रे लड़ीजो क्यों हो? हाँ, कोई बीजा गुटी। डोकरी दौड़े न आई। हाँ, घरे कोई पड़ी। क्यों रे बेटा, 10 वरम नी लड़ो ना, आज काऊं बीज उठी? हाँ, अरे। बा घूंघटा रे मांय बीदणी के, हाँ। हाऊजी, मूं 10 वरों में मुंडे नी बोली। हाँ। पण मूं 12 वर री बैठी। तैयार। और थोरो दीकरो नातरू लेन आयो। घर में। क्यों रे नातरू कीकर लेन आयो बेटा, थने आ काऊं हूजी? हाँ, देखी थी तो कोनी। के माताजी थे खुद ओको थी जाइन भाळो। मैं भाळो। अबे डोकरी जाइने कास ने हमो कीधो के मांय डोकरी देखो नी। बस। अबे वा नोड री माँ कदे भणोणी। सवाल ही नी, वेड़ी आई बालडा पाड़े आई, क्यों रे बेटा नातरू तो सो लायू। हाँ। पण कमू कम मोटियार तो लावणी थी, आ डोकरी लेन क्यों आयो है? अरे ललड़ी लेन क्यों आयो? अरे। चुटकुला रा लगभग 30-35 वॉल्यूम मार्केट में रिलीज है और आप लोगों सब जणा हुणिया ही बोला। और बिल्कुल अब दौर आई गयो, डीजे रो दौर है, वीडियो सीडी रो दौर है। श्रोतागणों रा टेलीफोन, काफी श्रोतागणों रा कागज भी मारे कने आया के भाई वीडियो सीडी बेणी चाहिए ताकि मार्केट में लोग देख सके। अन्यथा मारी इच्छा नी थी कि चुटकुला मैं रिकॉर्डिंग करूं, बहुत किया, अबे करवा री इच्छा भी नी थी, लेकिन जब श्रोता लोगों री इच्छा, आप लोगों री इच्छा है, इण वास्ते इण चुटकुलो ने कर रियो हूं। एक काको ने भतीज। अरे। काका रे आदत बोलवा री घणी। हाँ, लपालप। हाँ, रात रा ऊंघ लिए तो ऊंघ में ही जगे बैठो। हाँ, ऊंघ में हुंकार दे। अबे भतीज, काको तो बोले ही कोनी, भतीजो बोलो नी रे। अरे। पण हाथे हाथे गोम जाणो, हाथे हाथे रोटी खाणी, हाथे हाथे दुकान जाणो, हाथे हाथे हूणो। अरे। एक बीजा ने पाड़े पाड़े नी रे तो उन्होंने ऊंघ ही नी आवे। सवाल ही नी। कई दिन हुआ, कई वेळा वो भतीजो ज्यादा बोले। अरे। क्योंकि बोलणो भी विवेकता थी वेणो चाहिजे। हाँ सा। बोली अणमोल है, जो कोई जाणे बोल। बोल। अरे ये तराजू तोल के पीसे बायर खोल। मांय एक तराजू लागोड़ो, वण तराजू रे मांय वण शब्द ने तोलियो वगर बोलणो व्यर्थ है। सही है। एक दिन काको कोई विचार कीधो रे, मैं जाऊं बम्बई। अरे। भतीजो के काको सा, थे बम्बई तो जाओ। हाँ। पण टिकट एक हीज कीकर लायो? सही है, मूं ई हाथे आऊं। मैं तो आपरे हाथे आऊं, थोने देखियो वगर रोटी नी खाऊं, पाणी नी पीऊं, ऊंघ नी लियूं। थारा आड़ी आड़ी अड़ूं। काको के भतीजा, थू बम्बई तो हाले। हाँ। लेकिन थारे बोलवा री आदत घणी। घणी। के मूं तो मूंडा रे दो ताळो। बस। बम्बई उतरतो ही बोलणो बंद। बंद। पण मने हाथे लेगो। लेगणो पड़े। अबे काको ने भतीज दोई जणा बम्बई पहुंचिया। अरे। बम्बई स्टेशन माथे उतरिया। अरे। फरता फरता ने रात वेगी। हाँ। अबे रात रा बठे कुण ओळखे कूतरो बा, होटल में रहणो वाजिब है, रहणो जरूरी वेगियो। जरूरी वे। अबे काको ने भतीज कोई बड़ी थी बड़ी होटल, 3 स्टार होटल में घुसिया रे। अरे। होटल ने मांय वळतो ही रिसेप्शन कक्ष वे, welcome कक्ष। हाँ, स्वागतम। हाँ। अरे। बठे एक लड़की बैठी 15-16 वर री। हाँ। कंप्यूटर बीजा लागोड़ा। बस। बटन बीजा लागोड़ा, घंटी बीजी पाड़े, एक वेटर बैठो। हाँ, सब काम ओके। मांय वळियो। अरे। वण लड़की कियो, आओ भाई साहब, बैठो। हाँ, पधारो, welcome. के मोरे एक रूम सहीजे रात भर रुकवा ने। अरे। अबे वणे लड़की एक साबी दीदी वेटर ने के जा ऊपर तीसरे माळ एक रूम बतावी ने आव। बतावी ने आव। अरे। अबे काको रूम देखवा गया, भतीजा ने के बोलजे मती, आ बम्बई है। हाँ, आवाज करजे मती। मांय परो बेराइयो तो अठे जमानत ही को ले नी। हाँ। वो भतीजो कहे, थे जाओ। थे जाओ। थारू काम थे करो। सही बात है। अबे वे जियूं तो रूम देखवा ऊपर चढ़िया लिफ्ट रे मांय। अरे। ने भतीजो ऊभो हुओ। हाँ। जाइन के बहन जी नमस्कार है। हाँ, किधर बिराजिया? अरे। हाँ भाई, के नमस्कार है, बोलो क्या बात है? हाँ। तो के आपरो नाम काऊं? अरे। अने देखियो मारवाड़ी आदमी नोड़ है। हाँ, कम हमजे। क्यों, आपको क्या मतलब, बैठ जाओ। हाँ। ना, ना, खाली के पूछूं, नाराज क्यों वे रिया? हाँ। के बैठ जाओ, मैंने बोला बैठ जाओ। हाँ। अरे के बहन जी नाराज मती वो, पूछूं हूँ। हाँ, what is your name? अच्छा ठीक है, मेरा नाम उषा निशा जो भी है बता दिया। अरे, अरे। बस तो ठीक है, नाराज क्यों वो? अरे सर। भतीजो जाइन होमे बैठ गयो। हाँ। 1 मिनट नी हुई, पासो ऊभो हुओ। हाँ। बहन जी, आपकी उम्र क्या है? हाँ, कतरा वर रा हो? अने देखियो रे, माळियो खाली देखीजे। हाँ, पॉकेट सूकड़ी देखीजे। क्यों भाई, एक बार बोला ना, तू बैठ जा नीचे। हाँ, आराम से। वरना होटल से बाहर कर दूंगी। आओ। अरे बहन जी, गरम क्यों वो, खाली पूछूं हूँ। हाँ, थाने मैं तो गिराक हूँ। मेरी उम्र है 18 साल की। अरे। ठीक बहन जी, ठीक, बैठो पासो। अरे। फिर 1 मिनट नी हुई, वो काको तो ऊपर भाड़े कमरो। हाँ, वटे बाका फाड़े। ने वो भाई अटे ज कमरो बणावे। अरे। पासो ऊभो हुओ, बहन जी। हाँ। शादी हो गई आपकी? अरे। मैं देखियो, सफा सूकोड़ो, वेटर ने बुलाए, चल ए, बाहर निकाल इसको। निकाल, बहुत होंकड़ो थी। बाहर निकल। अरे। अरे बहन जी, नाराज क्यों वो, खाली पूछियो, आपरो ब्याह हुओ के नी हुओ? हाँ, सही बात है। के नहीं, होना है। अरे। फिर बैठो। अरे। पासो ऊभो हुओ, बहन जी, तो थोरे वास्ते कोई टाबर बीजो भाळूं के? हाँ, कोई वर होजणो। अने देखियो, दिमाग खराब है। सफा कालो। कि मैंने बोला ना, आप बैठ जाओ, बस बोल। वरना होटल से बाहर कर दूंगी। सही है। खट देइन बावड़ू पकड़ी, बाहर निकल। भाग जा। शर्म नहीं आती है? साला मूर्ख। वो के बहन जी नाराज क्यों वो? अरे। जतरे काको आयो के बात काऊं है? के काका जी कोई बात नहीं है। हाँ। उन्होंने पूछो कोई गलत बोलियो? बिल्कुल नहीं। के बार बार क्यों प्रश्न कर रहा है? अरे। बहन जी नाराज मती वो, तो अटे ऊपर लिखियोड़ो है पूछताछ के लिए। हाँ, जरा पूछिए। जरे इंक्वायरी करी रियो, अन्यथा थोरे ने मारे मतलब काऊं है? हाँ, है। संत केवे, अरे। और अन्य कोई लोग सत्संगी विवेकी के भाई कटे जाओ तो कोई न कोई लीन आवणो। आवणो। जागरण में जाओ, सत्संग में जाओ, अरे अठा तक कि कोई फंक्शन ब्याह में जाओ तो भी वटे कोई न कोई सीखवा ने मिले। मळे। लेकिन आपरी आदत उती पड़ियोड़ी, आपे अवगुण ने हमेशा पकड़वा री कोशिश करो, गुण ने छोड़वा री कोशिश करो। अरे। लेकिन जटे भी आपो परमात्मा रे निमित्त, ईश्वर रे निमित्त, भक्ति रे निमित्त जाओ तो जरूर वटा ती कोई न कोई लेन आवणो। आवो। एक बार एक भाई कोई सुबह री 5-6 बजियोड़ी। अरे। आपरे घर ती उठियो। हाँ। नाइट ड्रेस पहरवा ने। हाँ। रात रा हूतोड़ो जीरो जियो आवे ने मारुति कार में बैठो, मारुति शुरू कीधी। अरे। और रेलवे स्टेशन माथे पार्सल लेवा जाए। अरे। हमें सुबह सुबह टेम रे माय हाँ। एक ट्रैफिक पुलिस वाळो बगर वर्दी रे माय मळियो रो भाई ने। अरे। हाथ ती विसल बजाई री। अरे। गाड़ी साइड में कर। अरे। गाड़ी साइड में कीधी। अरे। कियो भाई साहब, बात कहूं? के आइडेंटिटी कार्ड बताई, देख मैं पुलिस हूँ, ट्रैफिक पुलिस हूँ। सही है। ठीक है साहब, के बोलो। अरे। लाइसेंस दिखा। अरे। अने गाड़ी में अंदर अंदर फोफा मारिया, कियो साहब, लाइसेंस तो घर पे पड़ा है। हाँ, लार दियो रो। थारे बाप रो राज है, लाइसेंस घरे पड़ी, गाड़ी रोड माथे हलावे। हाँ, अरे। के सा, गलती वेगी। अरे सा। चल कोई बात नहीं, आरसी बुक निकाल। अरे। के साहब, आरसी बुक ही नहीं है, वा ई घरे पड़ी। वा ई हाथे नहीं। ठीक है, कोई बात नहीं, पेनल्टी बणेला। सही है। 500 रुपया निकाल। वो के साहब, हूँ तो नाइट ड्रेस में हूँ, पिया बीजा हाथे नहीं है। है जो आयो। कोई बात नहीं, 100 रुपया निकाल, के। अरे। वो के मारे गुजिया में तो फूटी कौड़ी कोनी। बिल्कुल नहीं। चल के बीड़ी पिलाओ। अरे, थाको नहीं आव। अरे बाजी, केड़ी बात करो, बीड़ी मारे भाभी ही नहीं पीती की। हाँ, मारे तो पेटी हाथे कोनी तळियो री। चल जर्दो खिला, मिराज। अरे मिराज है, शंकर साहब ला फटाफट। तो के सा, मिराज ही नी खाऊं मूं तो। कोई नी, होपियो। लाइसेंस नी, पेनल्टी नी, आरसी बुक नी, जर्दो नी, बीड़ी नी, कोई नी। अरे। वन्ने भाई ने के इधर आ। नेड़े आव। अबे वन्ने भाई रे माथा में तेल लागोड़ो तो। अरे। बे हाथ जोर ती घसिया माथा रे माय। अरे। ने मूसा रे घसिया, चल लुक्का, के कुछ नहीं रखता है पास में, हाँ। फोकट घूमता है। आईना साथ मत आना। फिर नोडो री बात। हाँ सा। ओ संसार, तीन लोक और 14 भवन। अरे। जण टाइम में परमात्मा सृष्टि री रचना कीधी। हाँ। विण टेम रे माय आकाश लोक, मृत्यु लोक, पैताल लोक, तीन लोक और 14 भवन तक अण माया रो विस्तार है। अरे सा। कोई के सा वणे माया ने छोड़ी री। अरे। वे माया ती परे वे गया। हाँ। वे त्यागी वे गया, वे सन्यासी वे गया। अरे। नो नेवर, ऐसा हो ही नहीं सकता। नहीं सकता। क्योंकि तीन लोक और 14 भवन तक तो माया री हद है, माया रो विस्तार है। अरे। और माया ती कोई बस ही नहीं सके। सवाल ही नहीं। और माया रो नशो केड़ो झूठो नशो है। हाँ। आज आदमी रे पाड़े लाख रुपया आई गया। हाँ। नशा में भयभीत वे गयो। बस। और वे लाख रुपया मान लो कठे गाड़ी में जेब कटीज गई। ओनो। और नशो उतर गयो। सपा धापे ने। छोकरो बेसियार देसावरा में दुकान करे, फोन करे, पापा। ओए। स्यार दुकान लगाई गई। होश ही नहीं करनो। हमें गाबो में नी मावे, पग अल्टा अल्टा मेले, कूतरा ही नीरो पगों में। ओ, सपा हेरियम नी मावे। 2 महीना वई थी पासो फोन आयो के पापा, हवे तो देवाळो निकालियो, मैं तो वगर भाड़े घरे आवों। ओनो। के मलडी जी ने भेळा हुआ। ये बाबत भेळा हुआ। आ माया है। अरे। माया रो विस्तार है, माया केड़ी एक वटे कोई आदमी, कोई जीव मात्र वण माया थी बस नहीं सके। अरे। लेकिन है झूठो नशो। अरे। आदमी 5 माल री बिल्डिंग बनाई री। अरे। और भगवान नी करे ज्वालामुखी या भूकंप रो झटको 1 सेकंड रे वास्ते या 2 मिनट रे वास्ते आ जाए। अरे। तो माया नीसी। विनाश। थाई। क्योंकि परमात्मा री गति एड़ी और माया रो नशो भी एड़ो है। अरे। पण माया रा नशा रे माय ओपो जीव मात्र। हाँ। सब वण माया रा नशा में आई गया। पड़ियोड़ा हूँ। एक नोड आदमी कोई ठाकुर साहब रे अठे नौकरी करे। अरे। ठाकुर साहब रोज कोई मेहमान बीजा आवे जरे महफल चालू करे। अरे। पाट बीजा लगाया ने खिसिया पापड़ ने कोदा ने हेंग तैयार। हाँ, हेंग ठाट। महफल वाळो होमोन तैयार। वो आदमी 4-6 महीना नौकरी कीधी। अरे। मन में विचार कीधो रे करी ठाकर ओपो ने छुट्टी देता वेगे। ओहो, कोई तो मजो आवे। घरे जाइने आ री आ महफल करो। हाँ, यारे यारो ठाट करो। ने पूरा गांव में ठा पड़े के आदमी कोई महफल कीधी अने ठाकरो अठे नौकरी कीधी। हाँ, शाबाश, नौकरी एड़ी करीजे। अबे एक दिन ठाकुर साहब रे कठे गांव जाणो। अरे। पण नोड आदमी ने के भाई, हाँ। 3 दिनों रे वास्ते थने छुट्टी। छुट्टी माथे थारे गांव जाणो है, कणी भाई सेणो ने मळणो है तो मळी ने आवरो। ओहो, पड़ियो थाले। अने देखियो रे, मैं 3 दिन ही घोर घालूं केसरिया वाला। बस, पधारो मारे। लो नी अंदाता मनुवार रो प्यालो। बह, क्या बात है। अबे भाई जातो ही पहला तो बाजार थी एक कैसेट लीधी री। अरे। क्यों रे, गावा वाळा मळे के नी मळे काटा? हाँ। टेप ही भेळो लीधो। बस। अबे टेप ने कैसेट लेन घरे गियो। अरे। घरवाळी राजी हुई के आओ छुट्टी माथे, के 3 दाड़ों री छुट्टी है। बस, होच नी करनो। ने बीजो खेतरे जाऊं नी, वाड़ करूं नी, कोई धंधो नी करूं। बिल्कुल नी। जरे कियो रे, छुट्टी की लीधोड़ी कोई काम री? हूँ राज रो आदमी। सीएल माथे आयो तो कोई न कोई वर्क करो, धंधो करो। हाँ। वणे कियो कोई धंधो नी करूं, मेपल करूं। बस। हाँ, नोट बेर कियो रे, मेपल वरे केड़ी वे हो? हाँ, तुझे बावसी। के तू बीजी बात नी करनी है, ले पिया ले। बस। 5 रुपया ले ने ठेका माथे जाइन के जे मेपल वाळो होमन दियो। हाँ। लुगाई तो बापड़ी कटे खाए, जन्नी खाए बाजरी वन्नी उठावे हाजरी। ले साड़ियो हाथ रे माय। हाँ। ए बोतलां बीजी हमें वापरी, पहला साड़को में लावता। हाँ, माटी रा साड़िया। साड़ियो लेन की के लो सा ठेकेदार साहब। हाँ, ले रहा वो। 5 रुपयो रो अणमें मेपल वाळो होमन घालो। होमन भरो हटो। अने कोई ठलटो 2 महीनों रो पड़ियो तो पड़त। ओए, कोई नी पीता जको। माय अरबजिया री साल घालियोड़ो। भाई, भाई। लेन दीदो, लो भाई साहब। ओ, हूँ तो हूँगे जरो। अबे वा लुगाई लेन गई घरे। भाई। के ओ लो थोरे होमन तो लाइयो। लाइयो। लाइयो, थू खेतरे जा, मूं हाथे धंधो चालू करूं। बस, मारो मुंह जमाऊं। अबे पेला देखो माटी रा कोटलिया वेता घरों में। हाँ, कोटा। कोटा रे माय वो साड़ियो मेलियो। साड़ियो मेले ना लुगाई तो गी आपरे खेत रे कोई निंदण बीजो करवा। बस। भाई बराबर बेपार वो इन कियो रे हमें मेपल चालू करो। रोटी बीजी पसे खाओ। हाँ, बराबर, लारू खवीजे बातो। अबे वो कोटो खोलियो के माय बे तीन साड़िया पड़िया। हाँ, लैंड सर। एक में मोली सा न, एक में ऊनी सा न, एक ऊनी सा री माय आस उतारियोड़ी। हाँ, शहरी खोमणियों में। एक में मेपल वाळो होमो पड़ियो। तो भाई तो अळगो ऊभो ऊभो मेपल रोज देखतो, वन्ने ठा नी कलर केड़ो वे, रंग केड़ो वे, के सरको है, के मीठो है, के। सही, सही है। अबे ऊना सा री आस पड़ी थी उतारियोड़ी। हाँ, साड़ियो मसकाईड़ो। ओ ताड़ियो ऊभे ऊभे तोणियो। भाई। ऊभे ऊभे तोण तो फेंकियो तो पाड़ोसी रे घरे ठीकरा बिखरी। हमले भीतरे। अबे नशो तो आवे काणनो। हाँ, सवाल ही नी। पण भाई नशो आई गयो। हो, देखे देखी नशो। क्योंकि वे करे जी ओपरे करनो। करनो, करनो, मोसा ही भोगना तीन चार। अबे मोसा लेने फेंकणा मोड़िया। भाई, हेरियो में। पगा रे हेल पाड़ीन गळा में घालियो। भाई। तोमणिया फोड़िया। ओ, कोई घेटा बकरिया बोदियोड़ा वणो नी मस्काइया। भाई, पाड़ की खूटी। हाँ, हाँ। अरे। अबे मां घर रे माय हैंग बोनी, बोनी विको। ओ, धाधू। कमाड़ बीजा मेड़ना रे हैंग आगा दिन भाई हूँ तो डलका करे। ओहो, धमाल पड़ियो। 5 बजे डोकरी आई घरे। हाँ। कमाड़ खोलियो, कियो खोमदो उठो, के अळगी रेजे, मारे नशो कीधोड़ो है। अळगी, अळगी एक पड़े। के तू जियो बावसी। ओहो। लुगाई अळगी वेन पाड़े वेन गी। ओ थारो खोज जा थारो। क्यों रे मेपल वाळो होमन तो घणो तो हैंग तो नी लीधो भाई। ओ, अतरो की करे? अने जाइन वो खोलियो कोटरियो। कोटलियो। कोटलियो खोलियो के माय ऊना सा री आस है ही कोनी। हाँ, गायब। मेपल वाळो होमन तो वटी ज पड़ियो। त्यार। आविन पूछियो, आओ तो नशो काणनो चढ़ियो? हाँ। के मेपल कीधोड़ी है? हाँ। तो कियो मेपल वाळो होमन तो वण माय पड़ियो। थारा बाप रोए पर उदो थू। तो कियो रे मारे नशो तो यूं रो यूं चढ़ियो, के ऊना सा री आस पीधी है, नशो आयो कहण बात रो। अरे। यूं दुनिया बोड़ी। हाँ भाई वाह। एक नोड आदमी। अरे। आपरे यार दोस्तों ने पूछ्यो कि भाई साहब, हाँ। मारे कटे फरवा जाणो। हाँ, घूमवा जाणो। दोस्ते कियो कि भाई नेड़ा में नेड़ो नी वे तो जोधपुर जा रो। हाँ, वो नेड़ो पड़े। बाकी कि भाई जोधपुर तो जावो पड़े, मटे देखवा री आइटम कोई कोई। हाँ, वाह, बताओ। जोधपुर में के घंटाघर है, सीतर पैलेस है, हाँ। पब्लिक बाग है, मंडोवर है। कायलोणा है। के वाह ठीक है, बे स्यारिक नोम रटिया रे भाई। भाई, भाई। पण नोड आदमी वणे दोस्तों ने पूछ्यो कि भाई जोधपुर आवी तर मने ठा कीकर पड़े? हाँ, यूं कोई ठा पड़े? क्यों भला आदमी रेलगाड़ी में बैणो। बस। फालना स्टेशन थी। अरे। रेल में बैठो ना आपरे हुई रे सीट मळे तो। बस आराम हूँ। और जोधपुर आवी तर वटे मोटा मोटा रेडिया लागोड़ा है। ओ, आवाज दी। रेडियो रे माय आवाज बोली कि ये जोधपुर स्टेशन है। बस। खट उतरी नीसो। हाँ, बादोड़े पगे पड़ जाओ बहुत। वटे जाइन माय बारे जातो ही टैक्सी वाळा हाथी गाबा तोड़ी। बस। वणे कियो बात ठीक है। थाले पड़ियो। अबे भाई कटे दन रा आखो दन मतियोड़ो काम कीधोड़ो। अरे। रेलगाड़ी में बेतो ही ऊंग आवणी मोड़ी, ऊपर वाळो पाटियो खाली। ओ, पंखो हाले हुनो। अने कियो वा अटे ठीक है। हाँ, रिजर्वेशन वे जियो। ऊपर जातो ही लोबक होशियार। केसरी है। अबे हूँ तो ऊंग आईगी। अरे। गाड़ी फालणा थी रवाने वेन बेसियार स्टेशन तके गी। मारवाड़ जंक्शन। हाँ। अरे। बटे गियो ने भाई, आधी ऊंग रे मांय हूतो। हाँ। नीचे कोई फौजी आदमी बैठे रेडियो चालू कीधो। हाँ। रेडिया रे मांय बोली, ये आकाशवाणी का जोधपुर स्टेशन है। है। अने कियो, ओ रेडियो बोलवा रो कीधो, रेडियो बोलियो। बोलियो, बोलियो। पड़ियो बेती गाड़ी में नीसो। ओ, बादड़ा पगे धमीड़। मारवाड़ जंक्शन माथी। हाँ, मैं दौड़े। अबे उतरियो, बालड़ा पाड़े आई गयो। हाँ। बालड़ा पाड़े आयो, एक वन्ने जेड़ो रो जेड़ो वणे देखियो, पूछो तो पूछो करने। वाह, वाह, मळियो मायतर। वन्ने जेड़ो रो जेड़ो आदमी, नोड़ आदमी देखियो, भाई साहब अठे आवो। ओ, नेड़ा आवजो। वो तो वाट ही जोतो तो। सही बात है। क्या हो भाई साहब? हाँ। ओ घंटाघर किया पाड़े आयोड़ो है? हाँ। वो नोड़ आदमी देखे, वो ही मारे जी होजे है। हाँ, हाँ, मारे जाड़ू छे। वो के भाई साहब घंटाघर किया पाड़े? अरे। वो के मूं काल को चित्र पॉलिश हो जू, जो मने बतावे तो मूं ही थने बताऊं, नहीं तो नहीं बताऊं। हाँ। हाँ जी। अरे। कवि लिखियो के नशादार री नार दुखियारी, उठे अंगड़ा में गोटा। गोटा। सुणजो सोटा। मोटा। नशादार आदमी चाहे कोई भी नशो है। हाँ, काने करो भले। गुटको खातो है तो वणी घरवाली तंग ही वेला। हाँ, मुंडो गदावे। अरे। नशादार री नार दुखियारी, उठे अंगड़ा में गोटा। गोटा। ने सुणजो सोटा। मोटा। और नशा में हेंगो थी मोटो नशो कयो? अरे। केसरिया वालम वालो। ओहो, निरालो। हाँ। अरे। गाड़ी पब्लिक में है जको। हाँ, सभा। रोड ही धूजे। एक भाई दारूडियो आदमी। ओहो। अणी विचार कीधो कदी बम्बई, मद्रास कटी फरी ना आऊं। हाँ, कटी फरी ना आऊं। टूर कर ना आऊं। पण पिया पाड़े कम। सभा, हाँ, अरे। पिया कम ही वे लागे। हाँ, बस भैया काना। अबे पाड़ोसी, आड़ोसी, पाड़ोसी ने पूछियो, भाई, मारे जोधपुर फरवा जाणो। अरे। अबे बस में बैठो। हाँ। बस में जोधपुर उतरियो। हाँ। राईकाबाग। राईकाबाग माथे। स्टेशन माथे उतरियो। अरे। विचार कीधो रे बाजार में फरोला, कोई आइटम पसंद आवी तो खरीदोला। अरे। ने शायद पिया परा नीटोणा। हाँ। तो पछे वण होमोन वाळू काम करो। हाँ, आपरे खास है जको। पहला वो ही काम करो। बस, बस। क्योंकि कबूतर ने कुओ हूजे। हाँ, भैंस ने हूजे। अबे भाई जियो रेलवे आपरे बस स्टैंड थी बारे आयो, बारडा पाड़े होमो लिखियोड़ो, भावों में भारी कमी। कमी, आहा, दुर्गा प्रसाद। हाँ। अरे। बारडा पाड़े आवतो ही 10-20 रुपया बाळिया वटे ठेका माथे। बस, बस। उबे उबे नोमियो। ओ, टंकी भरी। बारे आवतो ही गाड़ी बबलिंग। भाई। आगो भमियोड़ी जाणे मारुति री हेडलाइट भमे। भाई, भाई। बारडा पाड़े आयो, पग भमे रे, स्टीयरिंग ठाई ही नी रे। ओहो, हाथ को रोड मापे। रिक्शा वाला ने हाको कीधो, ए भाई, भाई, इधर आ। इधर आ जा। रिक्शा वाला पाड़े आयो, हिद जाणो? कटा पधारणो है? वो के मारे घंटाघर जाणो। अरे। अबे घंटाघर ने मंडो आपरे राईकाबाग रे कोई घणी सेटी नी है, पैदल जाए तो घणो घणो 5 मिनट रो रस्तो। हाँ, बस 10 मिनट में पहुंचे परो। अरे। अबे कियो भाई, मारे घंटाघर जाणो, रिक्शा वाला ने ठा पड़ियो, गाड़ी बबलिंग है, स्टीयरिंग फेल है। हाँ। वो के रुपया 100 लागीला, वन वे लागोड़ो, यूं वेन जाणो पड़े, यूं वेन जाणो पड़े। हाँ, फरने आवणो पड़ी। बा के ठीक है, 100 ले। सही है। पछे तो होश ही काढणो। बस। गाड़ी फेल हुओ बाद में। हाँ, बस। चल के बैठ माय। बैठ अंदर। बैठो माय। अरे। यूं एक बे ओटा खवाड़े दे घंटाघर लेकिन छोड़ दीदो। अरे। नवी सड़क थी होमलो लेकिन। बस। के भाई देख ले, होमे घंटाघर है। हाँ। 100 रुपया दीदा रिक्शा वाला। बस। अबे अळगो ऊभो ऊभो घंटाघर ने देखे। हाँ। कियो रे खोदियो भाकर नी रियो ऊदरो। ऊदरो अतको नैनो। घंटाघर तो बढ़िया है। अरे। डिजाइन बढ़िया बनायोड़ी। हाँ। खंडो ही बढ़िया लागोड़ा है। जमावे ने। लेकिन नीसो घणो बनायो, डाबरियो कीधो रो। अरे। वो तो ऊंचो है, माथे ऊंट माथे बैठोड़ो आदमी जाए। अरे, अरे। पण वन्ने वो नशा रे माय देखी जे हाव नैनको दुआर कोई बारी वेजी। सफा नैनो। अने कियो रे मारे जेड़ो आदमी अने माय वेन पार वेणो तो कीकर वेणो? हाँ, कीकर जाणो हेठे वेने? अने कियो रे ठेठ आया तो माय वेन तो नीरो। हाँ, एक बार। क्योंकि गांव में कोई पूछी भाई घंटाघर गया तो माय वेन नीरिया कि नी नीरिया? हाँ, आ बात मन में भी रही। अबे हेठो बैठो। अरे। बैठो बैठो, ओगड़ियो ओगड़िए। हालो ढूको। गोडेलियो गोडेलियो। ओ, जाणे तोंगर गदो हाले। हाँ। अरे। अबे पाड़े वेन कोई आदमी जातो। हाँ। वणे सी विचार कीधो रे, ओ भाई कोई गाड़ी फेल वोड़ी देखी जे। यूं की करे? पाड़े वेन जातोड़े थूक में करे ने एक टोलो। बटीड़ियो। जाणे बाड़ू खंडो बीड़ियो रो। बटीड़। अने ऊपर देखियो रे, कियो रे, अतरो ओगड़ियो मूं। हाँ। हेठो बैठो बैठो जाऊं तो ही माथो अड़े। ओहो, अतरो खाटरो। एड़ो केड़ो कारीगर, तो हाव नीसो ही बणाइयो रो। मूर्ख आदमी तो। अबे हूतो हूतो जाए जाणे रणुजे हालियो। बालटा पाड़े आयो, ऊबो हुओ। हाँ। बरसात रो टेम, हरावण भादरवो, जगह जगह गारो गारो कीसड़ पड़ियोड़ो। हाँ, सही समाचार हमें। हाँ। अरे। अबे ज्यूं बालटा पाड़े आयो के सीवट लेन हुओ रो लोबो। भाई। लुगाइयों गीत गावे जी, ओली पेली सरवरिया तीर केसरिया लोबा। खोसिया। लोबो पड़ियो। भाई। आकाश में बीजळी खवे। कड़के माथे। अबे बीजळी रो ज्यूं बटीड़ो पड़ियो। ए, प्रकाश। हूतो हूतो के, ए भगवान। ए। शरम आवणी सहीजे। हाँ, बंदर माथे। एक तो मन गारा में पटकियो। हाँ। ने ऊपर थी पाछा फोटू पाड़े मारा। हाँ, सही है। जवियो पड़का पाड़े ज्यूं पाड़े। अरे। शरम आवणी सहीजे। दारूड़ियो आदमियों री बात ही अलग है। हाँ, निराली बात है सर। खटको अलग है हो। हाँ, टाइम पास। अणारू तो नाम निरालो दीदो है। वाह भाई वाह। निरालो यानी अलग। बस सबसे। दुनिया से हटकर। हाँ, मैं रमता जोगी राम। टेंशन दूर। बस बिल्कुल। दो दारूड़िया आदमी। आहा, स्टाफ मळियो। बे गाड़ियां फेल। भाई भाई। आंखां भमियोड़ी। हाँ, भेरू रे ज्यूं। गाबा परता नी। हाँ। रोड माथे जाए। अरे। रोड माथे जाता जाता आंखां खले नी। हाँ। वो पड़े तो वो बैठो करे, वो पड़े तो वो बैठो करे। अरे। रोड रे माथे 1 किलोमीटर रो भाटो लागोड़ो। अरे। एक दारूड़िया आदमी जातो ही ने वणने माथो भिड़ायो। हाँ, किलोमीटर भाटा रे। किलोमीटर रे माथे। बराबर है। बे जणा बैठा वटे। अरे। बीजोड़ो आदमी रे थोड़की आंखां खली, अरे के करे काऊ है? हाँ, परा भोगी। के थने ठा नी है, थारो बाप ओ है काऊ? ओ अठे बस में? अरे कियो माथा रे भाटा क्यों पाड़े? अरे। अरे के थने ठा नी, ओ भाटो नी है। हाँ, हाँ। जरे काऊ है? हाँ। माथे काऊ लिखियोड़ो, वास, वास, हावळ। झट देख। पण माथे लिखियोड़ो मथुरा 35 किलोमीटर। आहा। अरे थारो बाप मथुरा दास नाम रो आदमी कोई हमादी लीधोड़ी जीवता। हाँ। आ नीसी नी उम्र लखियोड़ी 35 वर री। 35 वर री। कवि लिख्यो के मनक जग में मोकळा, मनकों तणो सगाळ। सगाळ। आप राशन री खोड़ लेवा जाजो, उठे आपने भीड़ नजर आवेला। ओ, खूब। रेलवे माथे कदी टिकट लेवा जाजो, आपने भीड़ नजर आवेला। एयरपोर्ट माथे जाजो। अरे।